सब कोई के हमरा तरफ से राम राम। हम अनिल पांडे बिहार से। आज हम आपके बतावे जाता नहीं अपना राज्य बिहार के बारे में। हमारे बिहारी राज्य में का बा वो सब हम आपके बताए। ये वीडियो में बनल रही आप लोग, कोशिश करता नहीं जहाँ तक कि अच्छा जानकारी दी है आप लोग के। बिहार एगो भारतीय राज्य बा जवन की पूर्वी भाग में पड़ेला। क्षेत्रफल के दृष्टि से हमार बिहार राज्य भारत के 13वां नंबर पर आवेला। 13वां राज्य बा हमार बिहार। जनसंख्या की दृष्टि से भारत में हमार बिहार राज्य तीसरा नंबर पे बा। सांस्कृतिक रूप से बिहार के 4 गो क्षेत्रन में बांटल जाला, जौन की पहला बा अंगिका, दूसरा मिथिला, तीसरा मगध, चौथा भोजपुर। बिहार के पश्चिम से पूरब की तरफ बहे वाली नदी गंगा, जौन कि बिहार के 2 भागों में बांटेले। बिहार में कुछ ऐतिहासिक स्थल भी बा, जवन की सासाराम जिला में, जेकरा के रोहतास जिला भी कहल जाला, ओकरा में करमचट बांध बा। फिर नालंदा में नालंदा विश्वविद्यालय, कैमूर जिला में माँ मुंडेश्वरी के मंदिर, जौन की बहुत प्राचीनतम मंदिर कहल जाला। वैशाली जिला में अशोक स्तंभ, महाबोधि मंदिर और राजगीर के नौलखा जैन मंदिर, ये सब प्रसिद्ध स्थल है। कुछ और भी बात जेकर नाम हमरा से छूटा था, जौन की जैसे में सासाराम में तारा चंडी, सासाराम में ही तुतला भवानी, और खास कैमूर जिला में बा काराकटगढ़ वाटरफॉल, कैमूर जिला में तिलहाड़ कुंड वाटरफॉल, रोहतासगढ़ किला, शेरगढ़ किला, ये सब प्रसिद्ध जगह बा बिहार के। बिहार के ऐतिहासिक नाम मगध रहे, बिहार के राजधानी, जेकर ऐतिहासिक नाम पाटलिपुत्र रहे, जवन की आज चेंज हो गई बा। मगध के बिहार नाम हो गई बा, पाटलिपुत्र के नाम चेंज करके पटना हो गई बा। सासाराम में एगो प्रसिद्ध बा शेर शाह की रौजा, जवन की देखे में बहुत सुंदर लगेला। यही तरह कैमूर जिला में भी एक रौजा बा, बख्तियार खां के मकबरा जी के कहल जाला। आप लोग चाहिए तो एक बार आई बिहार, देखी बिहार के हिस्ट्री, ऐतिहासिक जगह। बिहार में ऐसा जगह बा जौन कि आपके मन के मोह ली। हम बड़ाई ना, ये हकीकत बतावता नहीं। हम बिहार से बानी। बिहार में कैमूर जिला में एक छोटा सा गांव रामगढ़, जौन कि हमारा गांव से 500 मीटर दूर माँ मुंडेश्वरी के मंदिर बा, बहुत बढ़िया बा। भारत के प्राचीनतम मंदिर मुंडेश्वरी मंदिर। आप आई देखी, अगर अच्छा ना लगी तो फिर कहब। हमरा विश्वास बा कि आपके मन जरूर खुशहाल हो जाए। इतना आज के खातिर काफी बा। फिर हम मिलत नहीं नया वीडियो में। सब कोई के राम राम।